तो दिवाली में सबसे इम्पोर्टेंट का हे? पूजा करना। साफ सफाई करना। नए नए कपड़े पहनना। आइटम बम नहीं, एटम बम फोड़ना। नहीं, दिवाली में सबसे इम्पोर्टेंट हे दिवाली के होमवर्क। तो चलो लिखो गणित के प्रश्नावली 1, 2, 3, 4, 5, जहां तक आवे लिख के रहो 100 बार। त तुंहर गणित के होगे? हाँ, गणित के होगे भाई। भाई, होगे, होगे। अब लिखो तुंहर इंग्लिश के। हाँ, इंग्लिश के? सुनत हो, इंग्लिश के। लेसन 1, लेसन 2, लेसन 3, लेसन 4, जहां तक भी हवे तुंहर लेसन, सब ला याद करके आना है। मैं कल छुट्टी के बाद पूछूं, ठीक है ना? तो चलो हिंदी के लिखो। लिखो रे, लिखो रे। हिंदी में सबसे तुंहर इम्पोर्टेंट हावे अभी निबंध। त तुमन निबंध लिखो, गाय, भैंस, कुकरी, मुर्गी, जतना भी जीव जंतु हो, सबके लिख के लाओ, ठीक है ना? अरे सर, होगे तो रुलाबे का? बस कर पापी। गुरु हरे हमार भाई हो, सावधान से। अब तुंहर अगला होमवर्क हवे पीटी के। तुमन ला यहाँ से जाना है तुमन ला रायगढ़ तक पैदल, और फिर से आना है तुमन ला, फिर जाना है, फिर आना है, फिर जाना है, फिर आना है। हाथ जोड़ के मैं 50 घाव करत रहो, ठीक है? सर ह कसाई भाई, हाथ पूरा टूट डरी है तो। अब होगे। अब तुंहर प्रैक्टिकल बचे। अब का प्रैक्टिकल बचे है सर? तुमन ला मरहा मेचका ला जियाना है। कुछ भी। भाई, मेचका नहीं जीता यार। मारी हमार गुरुजी है। तो बच्चों, हैप्पी दिवाली। 100 बार लिख के लाना है। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। तो जय जोहार संगवारी हो, आप मन वीडियो कैसे लगिस तो कमेंट करके जरूर बताओ। अउ हमन इसने टाइप से कॉमेडी वीडियो लाते रहथन, तेकर सेती हमर चैनल सब्सक्राइब करो अउ अपन संगी संगवारी कर शेयर करके अपन संगी संगवारी भी हंसाओ। अउ वीडियो अच्छा लगिस तो लाइक करो। तो बने रहो आपके अपने चैनल सीजी कॉमेडी 19 में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ एंड हैप्पी।